संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं हरों मालती निषाद, अउ आप सबके स्वागत हे मोर यूट्यूब चैनल मालती निषाद सीजी में। संगवारी हो, आज हरे अक्ती तिहार, त आप सब्बो झन ला अक्ती तिहार या अक्षय तृतीया के गाड़ा गाड़ा बधाई हे संगवारी हो। अभी एकदम भिनिया वाला बेरा, तो ये देखो गुनगुन नोनी मन के मस्ती चलत हवे। अउ अभी बेंदरा आय रिहिस संगवारी हो, बेंदरा आइस ना, त गुनगुन नोनी के मुड़ी मा मूत दिस संगवारी हो। ये देखो, हाय हाय हाय, ये देखो, मूत दिस त धोए हे संगवारी हो। ना नोनी, तोर मुड़ी मूत देते ना वो। कते कर मुतिस बेटी? बता दे, कते कर मुतिस वो? कते कर मुतिस हे? फा। कते कर मुतिस रानी? कते कर मुतिस वो? आय? कती हे? वहाँ दिल बतावत हूँ पे की के। संगवारी हो, हर साल हमन ना बहुत अच्छा से अक्ती तिहार खेलन, बहुत अच्छा से पुतरी उतरी मढ़ान, लेकिन पूरा पारा भर के मढ़ान, लेकिन ना संगवारी हो, आज ना, ओए का? काय जी? मम्मा, दिखा। ओ रानी बेटी वो, रानी बेटा, मोर सोना बेटी वो। एती ना संगवारी हो, देखो भाभी ह का साग रांधबे भाभी आज? अमारी जो खट्टा भाजी कथे ना, ओला रांधबे। देखो भाभी तैयारी करत रांधे वांधे के। अउ ना संगवारी हो, हाँ बाबा, हाँ, बिहनिया ले बाबा परान छोलत हे कि मोर कपड़ा ल कांचे बर लेग जाबे कि कइसे, दरी बर दे नहीं मांगबे त, अउ कोन्हो काल के निकाल दे हे, त वो बिहनिया ले सुत उठ के चालू हो गे। हाँ, मैं का कहत रहेंव, हमर पारा में हर साल हमन ह अक्ती खेलन संगवारी हो, लेकिन ए साल नहीं खेलन, काबर कि कोईच नहीं हेबे, मैं बस आबो अउ ना पारा में हे, लेकिन ना मैं ह ना अगर मढ़ा दूहूँ, तहन मैं ह सांझ कन चले जाहूँ प्रोग्राम में। आज हमर मन के इवेंट वाला प्रोग्राम हे, तेकर सेती मैं ह ए साल अक्ती नहीं मढ़ात हँव संगवारी हो, काबर कि मैं इच्छा नहीं रहूँ मेन वक्त म, त मजा नहीं आए ना। तभो ले लइका भुलवारे वाला घर म मढ़ाही शायद, अब मैं त नहीं रहा जी। बाबा, ए देखो, ए देखो। चल, जय जोहार कर दो बाबा। हाँ? जय जोहार का। से हाथ जोड़, हाथ जोड़ ना, हाथ जोड़ ना गा, ऐसे जय जोहार संगवारी हो। हाँ, जोड़त हे वो, जोड़त हे दाई। मया दया बनाए रखो। हाँ ले। अक्ती तिहार हे बाबा आज। हैं? अक्ती तिहार हे। कहाँ है? कहाँ है करते? कहाँ? अक्ती तिहार हरे आज। तिहार हे? हाँ। का तिहार? अक्ती तिहार, अक्ती, अक्ती। अक्ती? हाँ। गौ। गौ, सही? या। त गा। अक्ती। त गा। का दिन आने वो? आज शुक्रवार हरे। हाँ, हाँ, हाँ। शुक्रवार के अक्ती तिहार हे बाबा। त चलो संगवारी, अउ हाँ, हमर गांव में ना, मतलब हर गांव में होत होही शायद, मोला लगथे कि ना बिना हूम दे पानी वानी नहीं भरे, त अभी ना कायच काम करव ऐसे वाला लग गे हे, काबर कि पानी नहीं भरे। तो चलो पोछा ओछा लगा लेथन संगवारी हो, ओकर बाद मिलथन आप मन से। जो भी दिनचर्या हे आप मन ला दिखाए के प्रयास करबो, बने रहा आज के हमर ये वीडियो में। बाबा काय कहा? मुझे का का मन लगा? का मन ला? कदे मन ला बाबा? चला बना। संगवारी हो, अभी हेवे सुबह के 11 बजने वाला हे शायद, हाँ, है ना? अभी बजे हे सुबह के 11। अब हमन हा का करबो ना मो? दुल्हन दूल्हा तो खाबो। कोन दुल्हन दूल्हा ला? है? हाँ? कोन दुल्हन दूल्हा ला? पुत्री पुत्र के बिहाव करबो ना? हाँ। पुत्री पुत्र के बिहाव करबो संगवारी हो। अभी एकर पुत्री पुत्र हा कहाँ हे? नहीं आहे। ता एकर पापा लाही संगवारी हो, मतलब भाई जो है ना, वो सांझ कन काम में गए, तेती ले लाही, तब तक हमन देखो मस्त सजा के रख रहे हमन। अउ ना सजा के रखेन तो शाम कन बिठाही संगवारी हो, तब तक मैं तो नहीं रहा, मैं हा शायद कार्यक्रम में चल दे रहूँ, है ना? तो नहीं लागत है कि मैं हा रहूँ करके, मैं तो नहीं रहा, काबर कि मोर भाई मन, काबर कि वो काम ले सांझ कन आथे, अउ पुत्री लाही ततना देर मेहा चल दे रहूँ कार्यक्रम में। त ए दे एकर मन बर मस्त सजा के रख दे हवं। संगवारी हो देखो, ए हरे हमर पारा के मंच, अउ नोनी मन हा, जेकर हमन आन साल खेलत रहेन ना, ओकर अब ए नोनी मन हा हे करिस हे। मस्त लुगरा पहिनते हो या, अच्छा दिखतिस गोई, तुमन कइसे करथो जानिया। मस्त सजा हे संगवारी हो, देखो पूरा ओरिजिनल। अउ पीछे डहान कहीं नहीं लगाओ या पंडाल, या पीछे में पंडाल लगाओ। ए कर आव, ए कर। हाँ। दन, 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 दन। गा गा के नाचो, गा गा के। तोरे इंतजार मा, मोर लाइफ लाइफ। बने नाच, नाच ना। अरे छोड़ ना रे, वो नाचही रे। नोनी, नोनी, गुनगुन। ए देख, ए दीदी मन नाचत रे, गुनगुन। ए दीदी मन नाचत, दीदी मन हे, दे दे। तुंहर पुतरी मन कहाँ हे? हाँ, नाचो, चला। हाँ ना। चला, चल, तीर, तीर, जल्दी तीर। हाँ, चलो। मया लागे ना, मैं तो हवंव के हवंव दीवानी। मोगरा, मोगरा गा राजा, मोगरा, मोगरा गा राजा, मोगरा। हट, हट। संगवारी हो, हमर पारा में ना नोनी मन देखो मस्त सजाए हवे, अउ ए अभी मड़वा नाचत हे। अउ ना उखाड़ रहे हो तो टूटी फूट वाला। कहाँ या? हाँ, देखो। देखो, देखो। तुमन तो झूलना नहीं झुलाए ना, उखाड़ रहे। झूला, झूला। बारात नहीं गए? चलो नाचो, चलो। संगवारी हो, अभी मैं ह तैयार हो गए हवं कार्यक्रम में जाए बर। अउ देखो, दुनिया नोनी ला संग धरत हे, उतरे नहीं सकत हे। अउ ना, मैं अक्ति पुतरी देखात हूँ संगवारी हो, भुला गे रहूँ देखाए ला हवे। आवा, मैं देखात हूँ। तो अक्ति पुतरी आ गे हवे, तो एला भाभी माँ मन हा ही ए करी संगवारी हो। ए दे, मस्त भाई ह लाए हवे अक्ति पुतरी। अब अक्ति पुतरी ला शाम कन टिकावन बैठारही, मैं त नहीं रहूँ संगवारी हो। चलो, अभी मैं ह जावत हूँ इवेंट म। कहाँ जात हस? गुंजा घर का करे जाबे? त तोर अक्ति पुतरी ल कोन हे करही? त कोन टिकावन टिकवाही रे? मस्त खेल खेलबे अक्ति, अउ एमा नहीं जाही, अभी बरात जाही रे। ये देखो घर के काम चलत संगवारी हो। चल, चल बाबा, जाबे त फिर। ए, उतलाइन। ए ह संगवारी अभी थर कर दिए ह। एला जब कि लेगना रहिस ओ पारा त काला। ए गुनिया, पानी खेलत गुनिया हा। ए गुनगुन, जय राम, जय राम। मैं जात हवं, टाटा कर दे बेटी, टाटा करो। या, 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 संग नी धरो, टाटा करथे या। संग नी धरे नोनी, टाटा करथे वो। देवता चढ़ जाएगा। संगवारी हो, हमन है ना, यहाँ यात्रा में जात हन ना, त मालती ला भी टिकावन टिकवाए बर भेजेन। यहाँ दे जगह अक्ति पुतरी वाला चलत ते जगह हमर रामायण टीम के नाम से मालती बहिनी ह गे हवय। वाह, टिकावन टिकत मस्त भैया। हमन अभी हवन भरदा कला गांव में, अउ मस्त टिकावन टिक के आत हे। के रुपया टिके हस वो? के रुपया टिके हस? 10। 10। 10 अउ बस। हमर रामायण के नाम लिखवास ना? हाँ, लिखा गे। सदा कल्याण करत रहे कहिके। जान रहिस। तोला जान रहिस? नहीं जानिस। नामी आदमी है। चलो, चल। त संगवारी हो, हमन ह आगे हवन बोड़ेना गांव में। कोन से बोड़ेना के कहू, त हमन ह आगे हवन अर्जुंदा वाला बोड़ेना गांव में। अउ अभी मैं ह पानी ला सेव करके रखत हों संगवारी हो, बॉटल में ढारत हों, काबर कि कहीं भी जाबे ना तो पानी मिलना मुश्किल रथे। लेकिन इहाँ के भैया मन के आयोजन बहुत अच्छा रहिस हवे। अउ अभी हमन ह सब झन नाश्ता करत हवन, भैया मन गोठियात रहिस हे, त ओकर गोठ ला सुन सुन के हाँसत रहे हवन। संगवारी हो, अभी हमन ह खाना खाए बर बैठ गे हवे, अउ ना, ये देखो, एती सेल्फी चलत हे, अउ दीदी मन हमर मन साथ सेल्फी भी लिस हे। अभी भैया के बारी आहे, ओदे भैया ह लेवत हे, वासु भैया ह। तो अभी खाना खाबो, खाना खाए के बाद आज कार्यक्रम करबो संगवारी हो, काबर कि इवेंट वाला हवे ना, लेट हो जाही। संगवारी हो, हमन आगे हवन अभी बोड़ेना गांव में, जिहां हमर मन के इवेंट वाला प्रोग्राम होना हे। तो उहां के दीदी मन हरे, यहाँ के आयोजन ला देख के हमन बहुत ज्यादा खुश हन। अउ लगभग के साल होगे दीदी अइसने मनावत? 3 साल। ए, देखो, इतना अच्छा, हर चीज ओरिजिनल संगवारी हो। कल मांदी भी होइस बोलथे, लड्डू अउ जो पापड़ वापड़ जो भी शादी में मिलथे ना, वइसने सेम टू सेम पूरा कार्यक्रम करत हे। ओ दे, आज बरात गे रिहिस कहाथे। ट्रैक्टर में, बोलेरो में, अरे डीजे, त कदे कर ले अइसे, कदे कर ले? बरबासपुर से। बरबासपुर, पूरा घुमा हो। अरे जवाहर तला, बड़े भरदा, बोड़ेना, पूरा गली घूम के ही अइसे। तो ये हे संगवारी हो, हमर संस्कृति जो है वो पूरा बचे हुए है, मस्त। कोन चिल्लात हे? अरे, गुड्डू हरे। अच्छा। हाँ। हेलो, हाय, जय जोहार। जय जोहार। ए, देखो, मस्त, बहुत अच्छा लगिस। चलो, फुल एंजॉय करहू। हाँ। संगवारी हो, मैं हा जिहाँ आए हों ना, तिहाँ एकदम जबरा फैन मिल गे। नाम बताओ जी। जिज्ञासा, मतलब बहुत ज्यादा जिज्ञासु हे, है नी? मतलब इच्छा रखथे मन म एदे वीडियो बनाए के ना नोनी। कतना पढ़थस बता? पाँचवीं हे। देखो, मस्त तैयार होए हवे। अक्ति पुत दिन तेल हरदी चघा हस? नाचे हस? कतेक नाचे हस? अभी अउ नाचबे। अरे हो, देखो, पूरा ओरिजिनल शादी जैसे पूरा खातिरदारी चलत हवय, एकदम ज्यादा ओरिजिनल। अतना तो ओरिजिनल में नहीं दे जी। पूरा यहाँ पापड़ बहुत अच्छा लगत हे। हमन ना कभी भी अइसने वाला में शामिल नहीं होए रहेन। देखो, मस्त लड्डू। त संगवारी हो, अभी बोड़ेना गांव के जो चौक हे ना, ओकर हमर मन के प्रोग्राम होइस हे, अउ इतना अच्छा आयोजन करे रहिस हे कि कभू ओरिजिनल शादी में भी इतना अच्छा नहीं होय संगवारी हो, अउ बहुत ज्यादा पब्लिक भी आगे रहिस हे। तो अभी हमर मन के प्रोग्राम जो हे वो शुरू हो गे हवे। बहुत अकन गाना गाहन, लेकिन वो गाना मन ला नहीं डालेन संगवारी हो, काबर कि कॉपीराइट आ जाही ना, तेकर सेती। तो चलो, जो भी हे, आगे के वीडियो ला आप मन आनंद लेवव। संगवारी हो, अभी होगे हमर मन के कार्यक्रम आखिरी, अउ पारा भर के नोनी मन ह आए हवे हमर मन के विदाई करे बर। तो अभी कार्यक्रम आखिरी होइस हे, अउ ओकर बाद सब झन अपन घर आए हवन। तो कैसे लागिस ये वीडियो, तेला बताहू संगवारी हो कमेंट करके।